सदगुरु स्वामी लीलाशाह महाराज की जय। स्वामी लीलाशाह वाणी की वीडियो में आपका हार्दिक स्वागत है। आइए देखते हैं आज की वाणी। जयराम जी की दिनांक 12 मई स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है सचेत रहो। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि जैसे दुकानदार ग्राहक को जिस समय वस्तु तोल कर देता है, उस समय चारों ओर अपने सामान पर भी दृष्टि रखता है कि कोई चीज़ तो उठाकर नहीं ले जाता। इसी प्रकार दुनिया में अनेक प्रकार के भले कार्य करते रहना चाहिए, किंतु इंद्रियों पर सदैव पूर्ण रूप से संयम रखते रहना चाहिए। जयराम जी की दुनिया में जो कुछ प्रभु ने बनाया है वह सब ठीक है। ये इंद्रियां हमारी नौकर हैं, उनसे नौकरों जैसा काम कराएंगे तो हमारी जय होगी। जयराम जी की स्वयं को कष्ट देकर भलाई का काम करना यह भी भक्ति है। भक्ति अर्थात प्रेम, परंतु यह भक्ति सेवा है। भगवान की आज्ञा मानना भी भक्ति है। जयराम जी की तारीख़ 12 मई स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे सचेत रहो। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त जीअं दुकानदार ग्राहक खे जंहिं महिल शइ तोड़े ॾींदो आहे, तंहिं महिल चौधारी पंहिंजे सामान ते बि नज़र पियो फेराईंदो आहे त को सामान त कोन थो खणी वञे। जयराम जी की साॻीअ तरह दुनिया में अनेक क़िस्मनि जा भला कार्य कंदा रहिजनि, मगर इंद्रियुनि ते हमेशह पूरीअ तरह ज़ाब्तो रखंदो अचिजे। जयराम जी की दुनिया में जेके बि सगोरे साईं बणायो आहे सो सभु ठीकु आहे। उहे इंद्रियूं असांजा नौकर आहिनि, उन्हनि खां नौकरनि जहिड़ो कमु कराईंदासूं त असांजी जय थींदी। जयराम जी की पाण खे तकलीफ़ ॾेई भलाई जा कम करणु इहा बि भक्ति आहे। भक्ति यानी प्रेम, पर इहा भक्ति शेवा आहे। भॻवान जी आज्ञा मञणु बि भक्ति आहे। जयराम जी की। Radha।